तेरे सबके बीच में भेज तनी तनी तेरे सबसे निवेदन बा आस न विश्वास बा कि सब प्यार दुलार जरूर दे। छोटा कलाकार के सपोर्ट करब तबे आगे पड़े बढ़ी। देखिए हमारे पास सारा साज बा, हारमोनियम से गा के डालियम, ढोलक से भी गा के डालब। बस प्यार आशीर्वाद बस बढ़ौला रही। बस हमारे वो सबके बीच जितना प्रोग्राम गाना भी बा सब हम सबके बीच जाई। लेकिन कैसे बा अरे होलियो में आ जोई त पियावा हो लेके सुतीले तो